सुणै है के? सुणै है? हाँ, सुणू हूँ, थारी ए सुणू हूँ, और किसकी सुणूंगी मैं? रोटी बणा दी हो तो दो चार घाल ल्या, खा जाऊंगा मैं। चून बया है इब, सब्जी चढ़ाई है। थमने एक बात बताऊं, सबेरे के 8:15 हो रहे हैं अर थारी बाणी इतनी सोण लाग रही है। मैं कोई कोल्हू का बैल कोन्या जो सारा दिन मन्ने पीसे जाओगे, पीसे जाओगे, हळ में जोड़े जाओगे। कितना काम करूं मैं? तड़के तो सारा भैंसां का करके आई, आके आड़ै आंगण बुहार रह्या हूँ, इब रोटी पोण का टाइम आया है। बराबर की नणद है, इतना तो मेरा हाथ बटवाए सके है वा, पर ना, बहस लाणी उसने। तो बात के होगी? थोड़ी बहुत देर सो जाएगी, फिर कॉलेज में जाएगी वा, तन्ने बेरा है। थोड़ी बहुत देर? कॉलेजां में मैं भी गई थी, पुराणे जमाने की कोन्या मैं। फिर के हो गया? तो तू गई थी, तेरा टाइम था। तो मैं न्यूए कहणा चाहूँ, बस लखण दे दो इनने। या आ गई। तैयार होऊं थी भाई, कॉलेज में जाणा था, किते ना सोऊं थी मैं। भाभी, थोड़ी कम चुगली कर लिया कर मेरी। जीजी, मन्ने चुगली करके के मिलेगा तेरी? मैं तन्ने बस नू सिखाणा चाहूँ हूँ, अक तू इस घर में टाइम तै उठ लेगी ना, तो आगले घर में जाके ने गाल ना सुणेगी। ठीक सै, रात में 3 बजे उठ जाऊं, टाल ए मार दूं सोण की भी। हो गए शुरू? जा। भाई, जाऊं तो की बाद में, फीस देणी है मन्ने कॉलेज की, रुपये दे दे। फीस दी तो थी पाछे सी तेरे भाई ने, यो खुद भर के आया था जाके ने, इतनी जल्दी क्यूकर आगी? तो फेर हो गया होगा टेम, के दिक्कत होगी? और सुन, जा, मैं दे दूंगा पीसे। भाई, 3500 रुपये देणे हैं, दे दिए। ठीक सै, पर्स मत ले जा, जा भीतर तक। ठीक। थम पागल तो नहीं हो गए हो? जै इसी फीस देणी है तो पूछताछ तो कर ल्यो किमे, कौन सी फीस, किस चीज की फीस है? तू भर के आया था पहले, तेरे याद कोनी के? तो भर के आया था, और किमे काम होगा इसने? और किमे के काम होगा? अगली फीस के लेके गई है रुपये। घणी लापरवाही बरतण लग रहे हो श्याणा, काल नै जाके बहुत दुख पाओगे, मैं बता रही हूँ। तो पेपरां की फीस लाग्या करै, वा भी देख ले मेंटल। कौन से पेपर आ गए इब? कौन सा महीना चल रहा है? 4 महीने पड़े हैं इब पेपरां में। कदे असाइनमेंट के रपिये, कदे पेपरां की फीस के रपिये, कदे इसकी कॉलेज की फीस के रपिये, कदे एक्स्ट्रा कोचिंग की फीस के रपिये। इतने रपिये जावे कित है? तू थोड़ा कम दिमाग लगाया कर। जा, रोटी घाल दे मेरे, मन्ने खेत में जाणा है, सूने डांगर सारी फसल नै खराब कर दे हैं। थम भी मेरी बात समझण की कोशिश नहीं कर रहे। अरे वा खेत की कमाई जाण कित लाग रही है, कम तै कम नू तो पूछ ल्यो मन्ने, या थारी बाण भूंडी ना लागती। ना लागती ना, जो काम कहूँ बस उतना ही कर ले। ठीक सै तो, जै काल नै किमे ऐर गैर चाल पड़ी ना, तो नू ना कहियो अक भाभी बरोबर नी थी, उसने बैठ के पूछनी चाहिए थी, उसने किमे पूछी कोन्या। थोड़ी कम बोल्या कर, ना इस जीभ नै काट दूंगा। मैं तो बोलण की टाल मार दूंगी आगे। जा रोटी घाल ले। इतना घामड़ा पड़ै सै, सारे तो पत्ते झड़ गे कती। एक आधी भी कुप्पड़ फूटेगी कि ना फूटेगी इस बार। क्या करण लाग रही है माँ? ये कुछ ना करती, देखिए गर्मी में सारे तो पत्ते मर गए इसके। मैं तो सोची थोड़ी बहुत बरसात हो जाएगी ना, जब चाल पड़ेगी या बेल। वो मेरी भाभी नै कह दिया कर, टाइम सिर पाणी देती रहवेगी पौध्यां में। असल में उन्हें कड़े टाइम लागे था, आस पड़ोसियां के बैठ जा, वो ही भतेरा उसके खातर तो। के बात होगी, तू आज इतनी चिड़चिड़ क्यां तै हो रही सै? माँ, एक बात बता, मन्ने मेरी भाभी का के ठा रखा है? 24 घंटे मेरी गेल पड़ी रहवे है। बेटा, कुछ कोनी होगा, काम में दुखी हो रही होगी, जब बोल गई होगी। किते ना काम में वा ए दुखी है, तड़के पहले दुखी हो जावे के? चल मान्या, सारा दिन इंसान काम करके दुखी होता होगा सांझ नै, पर वा तड़के हो जा चालू। सुबेरे भाई पै रुपये मांगू थी मैं फीस के, चिल्ला के पड़ी। फिर उसकी के हिम्मत जो तू रुपये मांगे तेरे भाई तै अर वा बोल जावे। पर माँ, छूट तो थमने दे रखी है, जै उसने अच्छी अच्छी सुणाओ ना, उसकी मजाल कोनी मेरे तै किमे कह देवे, पर ना, मैं तो बधाऊं ही घर में, सब किमे वा ए है इस घर में। ए, मैं तो नू सोचू थी, ले अपणा पाछला घर छोड़ के आ रही सै, अर अगले धोरै ठीक ठाक रह लेवे, पर ना, मन्ने इसा लागे नाक को चणे चबवाणे पड़ेंगे उसती मन्ने। वो तो माँ तू देख ले के करवाओगी उस पे, पर उन्हें समझा दिए, मेरे तै किमे नहीं कहेगी। ठीक सै, फिर दिमाग तू भी शांत कर ले। क्यों? एक तो गर्मी इतनी पड़े सै, ऊपर तेरी नस पाट जाएंगी दिमाग की। इंसान नू सोचे तड़के उठ के सारा दिन अच्छा जावे, पर वा तड़के पहले दिमाग खराब कर दे ना, सारा दिन खराब जावे मेरा। उरे ना, थोड़ी सी ना बखत तै उठ लिया कर, समझी? काम धाम दबवा लिया कर गेल्या लाग कै नै, वा भी बाळक सै। अच्छा, मतलब मेरी पढ़ाई जरूरी कोनी के माँ? उस गेल काम करवाऊं मैं, वो ही जरूरी है। तमने नू ना दिखती के मन्ने पढ़ लेण द्यो, फाइनल पेपर सै ये। कदे तो पीछे लाग जांगे, छोरी पढ़ती कोन्या, पढ़ती कोन्या, जब पढ़ूं हूं तो ये पढ़ण ना देते। शांत हो जा, उसने मैं बताऊंगी अक वो बोली किस तरियां, उसे शर्म कोनी आंदी के? मेरे आगे कह माँ तू ये बात भी, बाद में किमे कोनी कह, तन्ने भी वा ए अच्छी लागे, तेरी छोरी तो तन्ने रोण की तरह रड़कै है। ए कोन्या रड़कती, मैं कहण लाग रही, जाके कह दूंगी मैं उसने। चल आ जा भीतर, रोटी खा ले। खा राखी रोटी। वो तो इस बहू की गलत ए बात सै। क्या खातर छेड़े भाई छोरी ने, जब ये पढ़ण लाग रही, लिखण लाग रही ना, मैं बताऊं। आए, के बात सै? तेरा एकली का राजपाट है के इस घर में? और कोई कोन रहंदा? हो के गया? क्यों दंगाले है माँ, बता तो। हो के गया, तन्ने कोनी बेरा? रोटी खाओ, गोबर ना खाती। हाँ तो वा गोबर बनाऊं भी मैं ही हूँ, जो थम सारे मिलकर खाओ हो। इब मन्ने सीधा बात बता दो, किस बात पे चिंगर रही हो? बात या सै, तू होवे कौन सै मेरी छोरी तै किमे कहण आली? पहली बात तो या, मैं बहुत कुछ हूँ उसकी, भाभी लागू हूँ इस घर में, ब्याही आ रही हूँ, भाज के ना बड़ रही। भाभी लागे ने तो अपणे ढंग में रह, समझ गई ना? ढंग में राखण में ना आवे भी सै। तो ढंग तै बाहर मैं कित चाली, कित गैर चली गई के? उसने अच्छे भले की तो सिखाया करूं। अच्छा, तू दादी बनेगी और तू सिखाओगी के करना और के ना करना। अगर मैं हूँ। तो अगर माँ उसने ढंग के लक्षण ना देगी तो भाभी ने तो आगे आणा पड़ेगा ना, उसने तो नू बताणा पड़ेगा तेरा के अच्छा है, के बुरा है, तने के करना चाहिए और के नहीं करना चाहिए। तेरी माँ रांड ने दिए सै के तेरे ढंग के लक्षण, जो तू बतावेगी हमने? के बात माँ, तू कर कै आई थी के मेरी माँ ने रांड, जो इतना ऊपरा ने मुंह उठाण लाग रही? अर ये चीज तो किसे में भी बड़ सके है, इनका मजाक नहीं उड़ाणा चाहिए। लुगाई के हाथ में होया करे सब किमे, करम किसे बनाने, किसे ना बनाने, समझ गई? क्यों, ये मर्द माणस बस हगण खातर आ रहे हैं के? सब किमे लुगाई ए करेगी, लुगाई ए छुरी धरती होगी उनके गर्दना पे। बकवास क्यों करण लाग रही माँ? ये बेतुकी बात मेरे तै मत करया कर, मन्ने बहुत काम है इस घर में। काम मैं तो कोनी करदी, बेफजूल के तो सारे करे है तू। एक आधा रूसर का भी कर लिया करे। के है तेरी नजर में रूसर का काम? मन्ने बस नू बता दे एक बे। रूसर का काम यो सै, रोटी बना और खा, अगर तेरे तै और काम नहीं होंदे तो, समझ गई? मेरी बेटी दी किमे सिखाण की जरूरत नहीं सै। नैना तड़के 11 बजे उठे है और 12 बजे वा कॉलेज में जा ले है, शाम के 10-10 बजे आके बड़े है। के टाइम होया उसका घर आण का? वा तो 1 बजे जाओगी, रात के 3 बजे आओगी, तू बता इब। गाम में रहवे हैं माँ, हम शहर में ना रहते। हम जी कित रहते हो, अपनी बुद्धि में डाल लिए या बात। आगे तै मेरी छोरी तै किमे कह दिया ना तो काट के दाब दूंगी। जरूरत ए कोना मन्ने कहण की, जे ये लक्षण रहे ना तो गाम गुआंढ पे रुक्के मारण लाग जाएगा। कल पंचायत होती फिरेंगी, फिर देखूंगी क्यूकर डाटेगी अपनी छोरी ने। चल्ला आ जा ना जिस घर में, उस घर का नाश होया करे। बसाए मन्ने दिया यो घर, ना चल्ला आ जाती तो बेरा लाग जाता, के होया करे नाश। तू रुक जा, रहण दे, मन्ने बेरा नहीं सब बसाया सै अर ना बसाया सै। अर तेरे गेली माथा मारण तै बढ़िया ठीक सै, मैं वो छोरे ने कह दूं। साल चार हो गए तन्ने मेरी गेला माथा मारती ने, इब ती तो तेरे भेजे में या बात बड़ी कोन्या। तो तू अपने में बाड़ ले। के बाड़ लूं? वो छोरी ने अच्छा सिखा दूं तो गलत है, किमे कह दूं तो गलत है, काम का लखण सिखा दूं तो गलत। काल ने जाके ने वा भी तेरे की तरियां नुए गाल बकवाओगी अपनी सासू ते, अक तेरी माँ रांड ने किमे ना सिखाया। फिर वा तन्ने रांड, हाँ, फिर वा तन्ने रांड बताओगी। बताण दे, तू अपने काम ते काम राख। अर ये जोड़े दो हाथ, मेरी छोरी तै दूर रहिए। मेरे आगे हाथ ना जोड़े, मेरे पायां में ना हाथ, मैं कित गंगा कोन्या बहती। अरे रहण दे, तेरे हो सै गंगा, देखी नहीं सी, करम तो करदी कोनी सुथरे, बेशरम किते की, ना जा रह सै। मड़े मेरे माँ ने लक्षण सुथरे दे रखे, मेरे ता ना सारे घर ना बता दे दियूं किसका नाश जाओगा। कित चाली मैडम? हाथ छोड़ मेरा, या के बदतमीजी है? आप मेरा कॉलेज में पढ़ो ना? तन्ने उससे क्या मतलब? मैं चाहे कित पढ़ती हूँ, तेरा क्या मतलब मेरा हाथ पकड़न का? इतनी ताती क्यों हो रही है? नाम तो बता दे, के है तेरा? बताऊं तेरा नाम? मेरे तै दूर रह के बात कर, अपनी हद में। एक बात याद रखिए, इस थप्पड़ का बदला जरूर लूंगा। जा ने तू, तन्ने इब बना दूंगी ठीक। एक और लाग गया ना, बोले नहीं गा दोबारा। कोई बात नहीं, या बात दिमाग में याद रखिए। दिमाग में याद रखिए। आ जा ना किते किते ते। थारी माँ भाणा ने कोई नू छेड़ेगा ना, जब बेरा लागेगा तमने। दोबारा ना बोल जाइए मेरे ते। कितना तो थम होक्का पियो हो, या आँच जब देखो ना, जब मन्ने बली ए पावे है। रहण दिया करो, इतना होक्का अच्छा कोन्या होता। मैं कोनी पींदा। बाबू तो पीवे है। तो फिर बाबू ने कह, मन्ने मैं कहूंगी बाबू ने। तो और कौन कहेगा? ठीक सै। कित जा रहा था? खेत में के? खेत में जा रहा था यार। ला, पानी पूनी ल्या दूं तेरे। रुक जा, कोनी भावै पानी। क्यों? नुकसान हो गया आज तो। के हो गया? फिर मोटर जल गई के? ना, बटवा खु गया यार। बटवा खु गया? हाँ। मन्ने तो नू बता, किते गाम गमीणा जा रहा था? अरे खेतां में कौन बटविया ने लेके जाण लग गया, बावला आदमी? अरे पागल, वो था, मजदूरां के पीसे देने थे, ज्यांते लेके गया था आज। हर बार का काम हो गया यो। याद है तेरे, पछली बार सीरी लाग रही थी, जब भी नुए होया था, तेरा बटवा ए खुया था। तो कितने के रुपये थे उसमें? रुपये 2-3 हजार थे, लेकिन बात एटीएम की है, वो था उसमें, कदे कोई रुपये कढवा ले उसमें तै। एटीएम था के? फिर तो एटीएम में तो घणे रुपये हैं, चोर चोरी कर जाएगा सारे रुपये। अरे यार, डर उसे बात का हो रहा है, कदे कोई रुपये कढवा ले। एक काम कर तू, एक बार भिवानी चाल अर मेरा खाता खुलवा दे अर मेरे खाते में भेज दे सारे रुपये, कम तै कम वे रुपये तो बच जांगे। एटीएम अपणा नया कढवा ल्यांगे। कद तू भाभी का खाता खुलवावैगा, कद मैं रुपये गेरेगा? मेरे खाते में ना गेर दे, अर मैं तो भी गूगल पे, पेटीएम सारी चीज चलाऊं हूँ। ना, कोई जरूरत कोन्या, छोरियां के खाता में इतने रुपये होणे अच्छी बात कोन्या। तो सही कह यार। भाभी? मैं के इसकी भाण कोन्या? तो इसतै बढ़िया तो तू मेरे भाई वाले खाते में करवा दे, वो तो कैश कढवा के दे जागा घरां सारा। देख, मतलब दूसरे के घर में कर दो। हाँ भाभी। दूसरे का घर थोड़ी, मेरा भाई सै वो। तो मैं भी इसकी भाण सूं। तू तो फेर भी दूसरे घर में तै ब्याह कै आ री होगी। इसकी सगी भाण हूँ छोटी, नू ना है कोई आई गई हो। ए जीजी, सारी हाण लड़न की जरूरत कोन्या, बात नै समझण की कोशिश करया कर। छोरियां के खाते में इतने रुपये अच्छे कोन्या होते। क्यों ना होते? के बेरा के बात हो जा, मान्या कर मेरी बात। बात सुण, या छोरी सही कहण लाग रही है। भाई, अर या तो भी जिद्दा बात आ गई, जब तन्नै मेरे खाते में रुपये ना गेरे ना, तो देख लिए। ए, कह तो दी, तेरे खाते में गिरवा दूंगा, क्या चिल्लाण लाग रही है? मेरे तो नू ए समझ में ना आती। पहली बात तो खेत में तै तेरा बटवा गया तो गया कित? कोई से मजदूर नै काढ्या होगा उड़ै, चेकिंग ले लेता। तो मन्नै के बेरा था, या बण जाएगी। जाके इब देख्या, फेर उड़ै पाओगे सारे। मैं सारे धक्के खाया। इतने तू टोंदा हांडेगा ना भाई, इतने सारे रुपये लिकड़ लेंगे। मेरे खाते में जल्दी सी गेर दे। अर भाभी, मन्नै बेरा सै तेरै आग लागै है कि किसा गेरै मेरे भाई मेरे धोरै रुपये। ए जीजी, मेरै कुछ आग ना लागती, मेरे भामें सारे रुपये अपणे ऊपर आज खर्चवा ले, तेरे खातर जोड़ां, काल नै तेरा ब्याह होगा, तेरे छुछक जांगे, तेरे सीधे कोथली होंगे, और मन्नै के छाती पै धर कै लेके जाणे हैं ये रुपये? चाहवै तो तू नुए थी कि मेरे घर नै पहुंच जावैं सारे के सारे, जब तो अपणे भाई का नाम फट दे नी ले दिया तन्नै। ए, मेरा भाई नगद रुपये दे के जागा, थारे हथेली पे धर के जागा, के मन्नै के फालतू देगा और कम कोन्या दे। जा, बैंक की कॉपी लिया। बैंक की कॉपी की जरूरत कोनी भाई, तेरे फोन में तै ट्रांसफर कर दे। बावळा ना होए। तू तो पागल हो रही है, मैं तो नू कहण लाग रह्या, मैं किमे कोनी चलांदा। ठीक सै, तो मैं कॉपी ल्याऊं, चाल इबे बैंक में, तेरा टाइम। हाँ, आजा। मैं नू कहूँ बावळा ना हो श्याणा, ये सोचण समझण की बात है, काल नै जै कुछ भी ऊंच नीच होगी ना। अरे कुछ ना हो, क्यों भड़क ले रही है? इसतै बढ़िया तो तू जा, खाते में तै कढवा ल्या सारे रुपये, घरां ए धर ल्यूंगी मैं, अर ना बाबू संभलवा देगा किते। बाबू का बुढ़ापा में शायद दिमाग हो रहा है, रुपये धर के और भूल जाएगा। सही कहो, बाबू का बुढ़ापा में दिमाग सटक गया, मेरा जवानी में। ठीक सै तो तू और तेरी भाण बस, है ना? एक काम कर देगी, एक पाणी का गिलास ल्या देगी? बाबू। हाँ बेटी। मन्नै बता दो, मैं गिलास में ल्या दूँ और पाणी। ए, सही काम हो रहा है, सवेरे भरवा के धर ल्यूँ हूँ, शाम तै पी जाऊँ हूँ। हाँ, इसमें ठंडा भी रहवै नू तो। और एक सारा है पाणी। मैं नू कहूँ थी बाबू, मैं दुखी हो जाऊँ बस में रोज, मन्नै एक्टिवा दवा दो नै। स्कूटी लेगी? हाँ। किते हाथ गोडे तुड़वा लेगी? ना बाबू, मन्नै अच्छी तरह आवै है एक्टिवा चलाणी, कित ना तुड़वांदी किमे। तन्नै कद सीख ली? अपणै सै भी कोनी। उसनै सिखाई थी मेरी मौसी आले छोरे नै, भूल गया तू? जब वो आया करता, 10-10 दिन रुक के जाया करता, जब हम करया के करते, एक्टिवा ही चलाया करती मैं उसकी। तो बेटी, पीसे तो कोनी, दुआ तो दूँ। बाबू, किस्त पे दवा दे, किस्त तो अपणे भरे जावेंगे महीने में, और मैं सच में घणी दुखी हो रही हूँ। देख, पहले तो ऑटो में जाऊँ, फिर मैं बस में बैठूँ, फिर आगे ऑटो में जाऊँ, और फिर नू ही आती होणी आऊँ, दुखी नहीं हो जाऊँ? बात तो तू सही कह है, खर्चा भी कम लगेगा। 20 रुपया तेल में चली जाएगी। 20 तो फिर भी के बाबू, 50 रुपया के तेल में तो चली जाऊंगी और आ जाऊंगी। और नू तेरे 100 रुपये लागें रोज के। और बाबू, बचेंगे 2 रुपये। ठीक सै तो रुपया आ जाण दे, फिर तन्नै दवा दूंगा। रुपये तो है बाबू, काल ए तो मेरे भाई नै 2 लाख रुपये मेरे खाते में गेरे हैं। देखो, उसका बटवा खो गया था। बेटी, रुपये उसके काम के होंगे, उस तै बिना पूछे क्यूकर दवा दूं तन्नै स्कूटी? तो बाबू, तू तो इस घर का बड्डा है, तन्नै के पूछण की जरूरत पड़ै थी? बेटी, सारी जिम्मेदारी मन्नै डिम्पल पे गेर रखी है और घर के खर्चे वो करे है, पूछना तो पड़ेगा। ठीक है बाबू, कर लियो भाई तै बात, पर इसी हफ्ते में मेरी एक्टिवा जरूर कढवा दिए, सच में मन्नै घणी जरूरत पड़ै है। हाँ, तन्नै जिद्दी बांध ली, इब तो लेके मानेगी। बेरा तो है बाबू तन्नै तेरी बेटी का। और बाकी अपणे घणे रुपये बच जाया करेंगे, रोज का 100 रुपया ना मांगू, 100 नहीं 200, 100 का जूस भी तो पी जाऊँ मैं। हाँ, खर्चे करवाने थे ना म्हारे। मैं तो नू सोचूं था अगली साल तन्नै ब्याह दूँ। पी लिया? अरे बाबू कोन्या था, जद पी लिया। के बात होगी? नाटूं थी ना मैं, उस छोरी के खाते में रुपये ना गेरो। फिर के हो गया तो, गिरवा दिए तो? बेरा ए कोन पाट्या है के इब तई? स्कूटी कढ़वा ल्याई वा बुआ, काची नई। और जो रुपये बच रहे हैं ना, उननै भी बढ़िया झाड़ फूस कै लावेगी। देखता जाइए तू, मैं नू ए कहूँ थी के मैं हाथ अठन्नी बच जाएगी, रहण द्यो, कढ़वा कै बाबू तै संभलवा द्यो। बेरा है मन्नै, बाबू की मेरी बात हो ली, उसने बता दी थी कि नैना स्कूटी कढ़वाण की कहै है। तो थम पागल हो रहे हो के? थमने 1 मिनट में हाँ भर दी के ल्या स्कूटी। घर में और चीज भी होवै है, कोई बढ़िया चीज में काम आते वे रपिये, क्यों दे दिए सारे के सारे? तो भाई छोरी ने भूंडा मुंह करके मांगी, मेरे पै कोन नाट्या गया। अच्छा, काल नै घर में हारी रह, बीमारी रह, कुछ भी हो जावे, अर वा टाइम रपिये चाहवेंगे कि ना चाहवेंगे? कित मांगता हांडेगा, कित झोली पसारेगा अपनी? अरे वो मेरा काम सै, मैं देख ल्यूंगा के करना अर के नहीं। काम यो थारा ना रह्या इब, थमने घणा गलत काम कर दिया। इतनी सह लेणी छोरी की आच्छी कोन्या। छोरी मैं भी थी किसे की, उसने बढ़िया तरियां पाल ल्यो, अर जै नहीं पाली जाती ना तो इब्बे उसके हाथ पीले कर द्यो, अगले संभाल लेंगे। तू पागल हो री के? 18 साल की होई कोनी, उसका ब्याह कर द्यां? हो ली 18 की तो, न्यूए कॉलेजां में एडमिशन कोन्या होते, 19 की होण हो री है इब। ठीक सै, करवा देंगे। के करवा देंगे? इतनी ना बिगाड़ो उसने, सर पे तो खेल जाएगी थारे। इब तो मेरी बात कड़वी लागै है, काल नै नू भी सोचोगे कि बहू सही कह्या करती म्हारे घर की। तैं सही कहै, हम तो सारे गलत सां। मेरी ये बात गलत लागै है। कोकटी पीण बैठा था, या कोन सुहाई। आराम। माँ। नैना, यो के हो गया? हाँ, इतनी चोट कुकर लाग गई? पहला बिठा खाट पे इसने। के बात होगी बेटा? या रोड पर जावै थी, अर एक गाड़ी आला फटपेड़ा मार गया। अच्छा? हाँ, फिर मन्नै देखी, फिर मैं डॉक्टर के ले गया, फिर इब उरै ले आया हूँ। यो तो बेटा तन्नै बहुत भला काम करया। बैठ जा बेटा। ना, आजकल की दुनिया में कौन किसकी मदद करे है? फिर नू बता, तू तो तेज ना चला रही थी ना स्कूटी ने? तेज कोन थी, जिबे तो बच गई। ये तो के रखे हो यार। मैं नाट्या था इसतै, मानी कोनी, बोली स्कूटी ल्यूंगी, मन्नै सारी चलाणी आवै है। इसकी गलती कोन्या। काल नै किमे हो जा यार तो इसके, यो तो भला सै छोरा, घर नै लिया आया। कोई बात ना अंकल, इब छो मनाओ, किमे हो गया वो हो गया। मेरी छोरी कै तो पाछै किमे ना किमे लाग ए रह्या सै, घर में भी कलेश अर बाहर जाओ तो जीणा हराम। 24 घंटे भाभी कोसे जावे है, पहले रोड़ा पड़ रहा था मेरी एक्टिवा पे तो। बेटी, तेरी भाभी का के कसूर है इसमें? चोट तन्नै खाई है। सारा कसूर उस्से का ए सै, वा ए दांदा धरे राखै मेरी छोरी पे कती। अरे बेटा, तेरा बहुत बहुत धन्यवाद जो तू छोरी नै घर नै ले आया। ना तो बेरा नी मेरी छोरी के लिए और के बड़ा हादसा हो जांदा। ना जी, हाथ ना जोड़ो। अर जै मेरी जगह कोई और होंदा ना, तो वो भी योए करदा जो मन्नै करया है। यो तो एक इंसानियत का फर्ज है। हाँ बेटा, या बात तो कती ठीक कहो सो ना। आजकल आले लोग तो फोन लिकाड़ कर वीडियो बनाने लग जावे सै, पर आपकी बात तै एक बात तो साफ दिखे है कि आपके संस्कार बहुत अच्छे हैं। चाय पाणी बना दे अर दूध में हल्दी गेर ल्या। ल्याऊं सूं, तू लेट जाए छोरी। छोरी कै चोट लाग री है। भीतर ले जाओ ना, ओड़ै लिटा दियो। आ जा बेटा। इब के हो गया? क्यां का स्ट्रेस ले रही तू? स्ट्रेस ना ले रही मैं, फेर वा ए बात घूम फिर के। थम नू कहोगे मेरी भाण पै आरोप लगावे है। मन्नै वा कई बे फोन पे बात करती पकड़ ली। मैं तो कुछ भी कहूँ ना, सीधी नू कह, तन्नै के मतलब है, चाहे मैं कुछ करूँ और कुछ ना करूँ। पर मन्नै इब उसके लक्षण ठीक ना लागते। काजल, तू मेरी भाण के करैक्टर पै आंगली ठाण लाग रही है। बात सुण ले, जद ती तू उसतै लड़्या करदी ना, मैं किम्मे कोन बोल्या करदा। अर जै तन्नै करैक्टर पै दोबारा आंगली ठा दी, तो सोच ली तेरे के लिए के करूँगा। करैक्टर पै आंगली ठाणा वा होया करे, मैं बाहर जाके किसे किसे तै किमे किमे कहूँ उसके बारे में। मैं अपने घर के माणस तै, अपने धणी तै बतला रही हूँ ये बात। अर या बात थारे तै बता दी, थारे कानां में तै काढ दी, तो के गलत कर दिया? मेरी नणद है वा, छोटी भाण जिसी है, उसनै अपणी मानूं हूँ। जब ए थारे तै नू बताई है अक आजकल उसके लक्षण ठीक ना लागते, उस पर निगरानी राख ल्यो, उसतै पूछताछ कर ल्यो किमे। जै अपणी मानै है ना, तो ये बात तू मन्नै कोनी कहंदी, जाके उसनै समझांदी। उसतै तो कह दी, वा तो मन्नै सीधी नू कहवै, तू कौण है मन्नै कहण आली, मन्नै कुछ ना थापती वा। अर उसका भी एक रीजन है, वा मन्नै क्यों ना थापती, क्योंकि थम मन्नै ना थापते। एक लुगाई के ऊपर अगर धणी का हाथ हो ना घर में, तो एक भी माणस नू ना कह सकता, तू कौण है? क्योंकि मैं भी इस घर की सदस्य हूँ, मेरा भी इस घर में हिस्सा है, मैं भी बोल सकूँ हूँ। जो चीज मन्नै गलत लागे है उसके बारे में, जो चीज मन्नै ठीक लागे उसके बारे में। पर ना, ना मेरी माँ सुणती, ना मेरी वा छोरी सुणती, अर ना मेरी थम सुणते। मैं तो जणू आए गए घरां की हूँ, आ रही हूँ, बस घर में रहण लाग रही हूँ, नौकरानियां की तरियां काम करण लाग रही हूँ, और कुछ नहीं। तो सुणन आले काम करया कर, इज्जत तै बैठ्या कर, इज्जत तै बोल्या कर। के बात, कौन सा पल्लड़ तार दिया मन्नै इज्जत आला? तो के करण लाग रही तू? अच्छी चीज बताई है, अक काल नै वा पां ठागी घर तै तो बदनामी सारे को। के कहण लाग रही तू? ठीक सै, इब तो मैं गलत लागू हूँ ये बात कहती, टाइम आओगा, सब कुछ बता जाओगा। ये फालतू की बात तो मेरे गेल करया ना कर, अपना काम तै काम रखा कर, वो बढ़िया रहा तेरी खातर। तो फिर क्या हो जाएगा अगर तुम थोड़ी बहुत बात उन तै पूछ लोगे? उसका फोन चेक कर लोगे एक बारी? मेरे तै दवा दे एक बार फोन, मैं फोन चेक करके थारे आगे चेक कर लूंगी, मैं कुछ भी और कोना करूं। तो के पूछूं उसतै मैं? नू पूछ, तू किस तै बात करे है रातां नै? सपड़ सपड़ के आवाज आ उसके कमरे में तै 2-2 बजे तई। कंवारी छोरी का इतनी रात तई जागण का के मतलब है? वा माँ धोरे भी सो सके है, पर वा इब न्यारे कमरे में सोण लागी है। 2 महीने तै चल रहा है यो काम, मैं देखण लाग रही हूँ। यार, फोन पर जरूरी थोड़ी है, अगली नींद में बोल दी हो। भैंस के आगे बीन बजाण का कोई फायदा कोनी। तो थारे आंख्यां पे पट्टी पड़ रही है और वा पट्टी मैं ना ठा सकती, क्योंकि मन्नै मेरी तरफ तै पूरी कोशिश कर ली। इब अगर इस घर में कुछ भी गलत होया तो उसके जिम्मेवार थम होओगे। कोई भी मेरे कानी आंगली करके नू नहीं कह देगा, अक तन्नै यो काम क्यों नहीं करया। ठीक है? ठीक सै, कोई भी मैं कोनी कहता ना। ठीक सै। लेकिन थोड़ा तेरी जबान पर कंट्रोल रखा कर। ठीक सै। यार, किस्मत के भी देख के खेल है। तेरा कित एक्सीडेंट होना, फिर मन्नै आप देखे, अजनबी होके मिले थे, ये प्यार हो गया। सही कहो हो, अजनबी होकर मिले थे, पर ये एक दूसरे के बिना 1 मिनट नहीं रह सकते। ऐसा काम हो रहा है। या तो है यार। ये तो आपां नै बात करदे नै कई दिन हो गए। मैं एक बात सोचूं, बताऊं के? बताओ। अभी ब्याह कर लेगी? यार प्रतीक, तन्नै बेरा कोनी मेरे घर आळां का, इन मामलां में बहुत घणे स्ट्रिक्ट हैं, मेरी एक भी ना सुणै। यार, घर के तो मनाने पड़ेंगे, और जो नहीं मानेंगे तो अपणे धोरे के रास्ता है, कोर्ट मैरिज। यार, या चीज मन्नै अच्छी ना लागती। घर के खिलाफ होकर ब्याह करना, कितनी बेइज्जती होगी इनकी, तन्नै इस बात का बेरा है? मेरी आंखां में देख के एक बात बता, मन्नै भूल जाएगी? बोल। फिर तेरे धोरे दो ऑप्शन है, क्या तो कोर्ट मैरिज, क्या फिर मन्नै भूल जा। तन्नै तो मैं भूल ना सकती प्रतीक, तन्नै भूलण तै अच्छा है कि मैं मर जाऊं। तो मेरी बात मान ले, अगर तेरा नू मन करे है अक मैं घर क्यां नै मनाने की कोशिश करूंगी, तो तेरी मर्जी है। ना मानै वो, मन्नै इस बात का अच्छी तरह बेरा है। जो ना मानै नै, तो एक काम कर, अपना बैग पैक कर और चाल मेरे गेल। ठीक है। रोवै क्यों है यार, पागल है के तू? और के करूं, घर क्यां कानी देखूं तो रोणा आवै है, पर छोड़ तन्नै भी ना सकती। भरोसा कर मेरे पे, यो हाथ जिंदगी भर नहीं छोड़ूंगा। जाने कौन है तू मेरी, मैं ना जानूं ये मगर, जहाँ जाऊं मैं करूं मैं वहाँ तेरा ही जिक्र। मैं दिल का राज कहता हूँ कि जब जब सांसें लेता हूँ, तेरा ही नाम लेता हूँ, ये तूने क्या किया। के हो गया छोरी का, समझ ना आ रहा। 5 बजे आ लिया करती बाबू, 8 बजण नै आए। माँ, गई कित, कम तै कम पूछताछ तो कर ल्यो। मन्ने डर लागे, पीछे से एक्सीडेंट होया था ना, कदे खामखा फेर तो कुछ पट में तो फोन मिलाऊं, फोन भी ना ठांदी, मैं के करूं इसमें? अर उसका भाई कित जा रहा है? मन्ने तो वो भी ना दिख रहा घर में। आ गया। डिम्पल, भाई छोरी धोरे फोन मिलाओ ना, कदे फेर एक्सीडेंट हो गया हो भाई, मेरे डर लागण लाग रहा है। इतनी भी कोनी आई हवा घर ने, अर नरे फोन मिला लिए। बेरा है मन्ने, अर आओ भी कोनी। क्यों? मतलब? फेर आओ भी कोनी? फोन आया था उसका, बोली भाई मेरे ती टोहण की जरूरत कोनी, मन्ने ब्याह कर लिया, कोर्ट मैरिज। Court marriage? पर इब के बोलोगे थम, हैं? उस दिन की मैं के कहा करती, छोरी पे ध्यान दे ल्यो, छोरी गैर चालण लाग रही है, छोरी के लक्षण ठीक ना लागते, इसके रातां ने फोन बाजे हैं या किसे किसे तै बात करे है। पर बाबू यो मेरा मारण चढ़ गया, इसने मेरी एक बात नहीं मानी। अगले कुछ तो ठीक कहती होगी कि मैं तो सोच समझ के कहती होगी, मन्ने वा भूंडी कोना लाग्या करती, मैं हर बार न्यू सोचा करती। चुप हो जा, चिल्लावे ना, देख तन्ने बेरा सारा गाम राम देखण लाग रहा सै। माँ, आज नहीं तो काल या बेइज्जती तो होणी है। अपणे कालजे पे पत्थर धर ले बड़ी आला, क्यूकर फेस करेगी दुनिया ने, मुंह पे थूक के जावेंगे सारे। इब छाती पे धर के नाच लिए अपणी बाहण ने। तू भीतर जा। भाई, के राह घाट हो गई, के करांगे? बेटी ती छूट देण का यो नतीजा हो के? उसकी पढ़ाई लिखाई करवावां हां, उसकी सारी इच्छा पूरी करां हां, माँ बाप के मुंह पे न्यू कालस पोतेगी के? म्हारा कसूर के है इसमें? अरे उसने ब्याह करना था, बताओ और मारते ही हम अगले तै बात करां और घर बार देखां और उसका। कसूर यो है बाबू, ज्यादा लाड प्यार दे दिया है ना बालक ने, तो उसका नाजायज फायदा ठावे हैं। गलती बेटा उसकी कोन्या, सारी गलती मेरी सै। काजल तो मन्ने कह्या करती, माँ संभाल ले इसने, मन्ने अब्बल छूट दे राखी थी। काश मैं इसकी बात मान लेती और उसने घर ने राख लेती। बस डिम्पल, आज तो अपणा खातर मर गई वा, और आप ही उस खातर कोई जिक्र नहीं करेगा इस घर में उसका। ठीक सै बाबू। चलो। के बात होगी, किसी टेंशन में बैठे हो? यार, न्यू सोचूं था, एक कपड़े की दुकान कर ल्यां, उसका तो 2-3 लाख रुपया जुगाड़ करना था, वो कोनी होण पा रह्या। सही कहो, किमे ना किमे तो काम चालू करना ही पड़ेगा। न्यू घरां बैठे तो काम कोनी चाले, है ना? जी, मैं सोचूं यार, पर करां के? एक बात बताऊं, 1.5 लाख रुपया तो मेरे धोरे पड़ा है, दो तो कोन्या। देख, एक काम करो ना, पहले काम चालू कर ल्यो, फिर कमाई आण लाग जागी तो और लगा लियो। किमे 50 का, लाख का जुगाड़ मैं भी कर लूँगा, तू 1.5 दे दे एक बार। हाँ, 1.5 मैं कढ़वा के दे दूंगी अपने बैंक में तै, और थोड़े बहुत आप कर लियो, अपना काम चालू हो जाएगा। तेरे खाते में पड़े हैं? हाँ, मेरे भाई ने गेरे थे। अच्छा, सही है फिर तो। तू मेरे खाते में ट्रांसफर कर दे। न्यू ट्रांसफर ना करे इतने रुपये, वो बैंक में तै कढ़वा के लेके आने पड़ेंगे। अरे बैंक में जाके हो जाया करे, तू मेरे गेल चल पड़ी, मैं करवा लूँगा आपे। ठीक है, मैं न्यू कहूं थी। हाँ। भाई अर के, बाबू के टेंशन हो रही होगी ना मेरी। इबे चिंता की बात ना करे, ताता लहू है, जब भी बात करांगे ना तो के बेरा के नाश हो जा। 2-4 महीने लिकड़ जाण दे, फिर कर लिए बात। अरे मैं रहा तेरे गेल, तू क्यों टेंशन ले रही है? सही कहो हो, बस न्यू याद आ गई थी। बहुत घणी प्यार तै राख्या करते ना मन्ने, भूले थोड़ी ना जावां एकदम तै। न्यू बता, मैं तन्ने क्यां चीज की कमी होण दूँ? ना। फिर जिस यार। दिन तै आप ही ने कोर्ट मैरिज करी है ना, उस दिन तै आप मन्ने खुश राखो हो। पर बस आप तो चले जाओ काम पर, सारे दिन एकली रहूँ ना, थोड़ी सी याद आ जावे घर की। तन्ने उनकी याद आवे ना, जिब तू मेरे धोरे फोन कर लिया कर, मैं तन्ने उनकी याद कोनी आण दूँ, पागल है। ठीक है। श्याणा, मैं न्यू कहूँ थी आप तै, दुकान करो थे कपड़े की, करी ना है? दुकान तो कोनी करी, पर तेरे खातर एक सरप्राइज है। के? रुक जा। नीटू। हाँ भाई। यो कौन है? भूल गई? तू तो वो है ना, जिसका मन्ने थप्पड़ मारा था गाल में? हाँ, वो ही हूँ मैं। वो ही हो। यो तो बहुत घणा बदतमीज आदमी है, गाल में मेरा हाथ पकड़ा था। बदतमीज कोनी हो, यो मेरा भाई है। भाई? हाँ भाई, अर कही थी ना उस दिन तेरे ती, थप्पड़ का बदला लेके रहूंगा। श्याणा, जो पहले की बात है ना, वो मैं सारी भूल गई। थारा भाई है, मैं इनकी इज्जत करूंगी। बस जो पहले गलती होगी, मैं गलती मान लूंगी, ये गलती मान लेंगे, बात खत्म। ऊपर नै देख, तै तो भूल गई, पर मेरे भाई की बेइज्जती मैं कोन भूलूं। देख वो रास्ता पड़्या, बाहर हो ले। किसी बात करो? चाल। तो किसी बात करो, मैं कित जाऊंगी? थारे खातर अपने घर तै भाग के आ रही हूँ। तन्नै जाए तै भजा के ल्याया था। अगर मेरे भाई की जो बेइज्जती हुई ना, उसका बदला पूरा हो जा। इब मन्नै तेरे तै कोई मतलब कोनी, लिकड़ ले उरे तै। नू तो देख लो, मैं कड़े जाऊंगी। इब तो मेरा खुद का घर भी ना रहा। अर जितने मेरे धोरै रुपये थे, मैंने थारे बिजनेस में लगवा दिए। मन्नै कोई मतलब कोनी, चाहे कुएं में पड़, चाहे झेरे में। मैं थारे आगे हाथ जोड़ूं, मन्नै इन गेल जो भी करया, अपनी सारी गलती मान लूंगी। मन्नै नादानी में हाथ ठा दिया। सुणोगे, मैं कित जाऊंगी? किमे कोन सुणना मन्नै। आपनै तो बेरा है ना, थारे बिना कोई भी कोनी। ये डोंडरे मन्नै ना करके दिखावै। तेरे तै एक बार कह दी, यो रास्ता पड़्या, जा। ना, मैं कित्ते कोन जाऊं, इसे घर में रहूंगी। तमने तो मेरे गेल कोर्ट मैरिज कर राखी है ना, नू क्यूकर छोड़ दोगे मन्नै? वो सारे कागज झूठे थे। बस तेरे ती तन्नै तेरे भाई के चक्कर में मेरी जिंदगी खराब कर दी। मन्नै तो तेरे तै सच्चे दिल तै चाह्या था, तू नू क्यूकर कर सकै मेरे गेल? मन्नै मजबूर ना करै, अक मैं तेरे गेल और कुछ गलत करूं। इसतै पहली कई बार कह ली मन्नै, तू चली जा। लिकड़ ले नै। ईब करे जा गलती का पछतावा, ईब ना कुछ भी हो सै।